आहा, 10 रुपया किलो में बेचत हस, पताल बढ़िया हे ना बाबू रे। अरे पताल ही होही बढ़िया, त तोर डौकी ल बिहाही करिया। आहा, साला आय बाय कथस। इतना मार परिन बाबू रे, कड़गी बजा ले त घर जाय नहीं सकबे। अरे झन जा सकबो घर, लेकिन त जल्दी झोला ल तो भर। लिमऊ अउ आदा कैसे बाबू रे? अरे 300 रुपया किलो आदा, काबर की सीजन में हमारे मुंह में पादा। 10। आवा, आवा, पताल हे पताल, मात्र 50 में 3 किलो। पूरा बाजार भर घूम लेवा, तभो ले एकर ले सस्ता नी पावा। पूरा 50 के 3 किलो। अबे अच्छू, ये एकक पेटारा पताल में ना, हमन आराम से ना 100-100 रुपया कमा देबो। हाँ हो रे, जानत हाँ, ओकरे नाम से तो तोला कहे मैं, चार पेटारा पताल रख ले कके। बाबू रे, सस्ता होथे ना पताल ह, तो ओकर मांग बहुत ज्यादा बढ़ जाथे। ओकरे नाम से तो तोला चार पेटारा लेहे बर कहे हाँ। अभी आदमी मन ह मरत ले पताल फटका खाही। 2 महीना हो गे, पताल ह महंगा रहिसे ना, त बहुत कम आदमी मन ह पताल ला खाए हे। हाँ हो, हाँ हो, अउ ओई मन ह अभी फिफियाए हवय। त ओ मन ह तो 20 रुपया किलो म मरत मरत ले लेही। सोझे निकल जाही ये चार पेटारा पताल ह रे। हाँ हो, उल्टा खंग जाही मात। अउ तोला करिया काका ला तो भी बलाए बर कहे रहबे, कैसे नहीं आइस ओ हा? अबे ओह नहीं आवा कहिसे रे। काबर नहीं आवा कहिसे ता? अब ओला महू नहीं जाना भाई, काबर नहीं आवा कहिस ता। अबे ओह रथे त बढ़िया ओकर कर मस्त सामान ढोरवात बनथे। हाँ हो, तहूँ सही कहत हस। लेकिन अपन बारूद भाई हे ना, 5 रुपया दे अउ हर काम करवा ले। अबे, अबे, अच्छू बच्चू भाई, आवा ने रे, उतारी हबे। रुक, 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 वही कर, रुक बे रे बारूद, आथन, आथन, आथन। हाँ, हल्का लागिस रे। ओतका दूर के बो के आवत के मोर फट गे भैया। चल, चल, जल्दी मोला मोर 5 रुपया दे। हाँ, हाँ, ये ले। अउ कुछ थोड़ी ना लाना हे, लेकिन अब लाहा त 10 रुपया लिहा भाई। नहीं, नहीं, अभी अब कुछ नहीं लागे, ई करा बैठ चुपचाप। हाँ, त ई करा बैठा त अलग से पैसा लिहा। एक जगह स्थायी बैठथा ना, त घंटा के 10 रुपया लेथा। अउ संग म ओ मेरा कछु गोठिया लागथा ना, त 5 रुपया एक्स्ट्रा जोड़था। मतलब अनलिमिटेड लेबे ना, तेकर 1 घंटा के 15 रुपया। साला बारूद, त घर के आदमी अस कि बाहर के बे? बाबू रे, धंधा म घर के आदमी लागे ना बाहर के। अउ ये ह मोर धंधा ए, अउ ये ह मोर सीजन ए, त 1 घंटा के 15 रुपया लेथा मैं हा। देखा तुमन ला पोसाही ता, नहीं त मैं आने के दुकान ला देखाथा, दुकान के कमी नहीं हे। हाँ बे साला, ले बैठे करा, लेकिन एक कनिक के लिए टस मस नहीं होना है। हाँ, हाँ, ठीक है। थोड़को एती ओती करे ना, त तोर पैसा सट्ट ले कट हो जाही। हाँ, हाँ, ठीक है। चल चिल्ला अब। आवा, आवा, हमन के दुकान म पताल हे, मात्र 20 रुपया किलो, अउ 3 किलो लिहा त 50 रुपया। चला, चला, हमन के दुकान म आवा, पूरा बाजार भर म सस्ता कोनो नी दे हे। हाँ, हाँ, आथे, अब्बड़ झन ग्राहक आथे। ग्राहक मन ला देख के अब मोरो रेट बाढ़ गे। मोला 1 घंटा के 15 नी, अब 20 रुपया दिहा। का रेट लगा हे बाबू रे पताल के? अगा सेठ, सस्ता हो गे, पूरा सस्ता हो गे, मात्र 20 रुपया किलो पताल के। अउ 50 के 3 किलो। बने सस्ता हो गे दादू रे। अरे निपोरवा टूरा हो, अउ कम लगावा न गा। गांव घर के पारा मोहल्ला के आदमी मन ला लूट मारत हा। आओ, आओ, बड़का दाई, 20 रुपया ले अउ कतका सस्ता लेबे? चला, चला, जल्दी छांटा। अरे, ए पाती इहू मन दुकान खोले हे बाजार म। धंधा पाती पूरा चौपट हो जाही कस लागत हे मोर। कुड़हा कन पताल धर के आए साले टूरा मन ह सस्ता हो गे कके। चार पांच पेटारा पताल धरे हे। ददा। चल, चल गा, महू अपन थोकन जोर दिखावा। आवा पताल हे पताल। लाड़े लाल पताल। हाँ? मोरो जीभ तो लहुटबे नहीं करे, आय बाय निकल जाथे मुकान ले। आवा, आवा दीदी बहिनी मन, रेंगे रहा ना। ए हरे देसी पताल, बारी के नहीं, लाड़े लाल। ये भादो म होगे पताल सस्ता, आवा, आवा, आवा ना। पूरा ढकेल के लेवा, सकेल के लेवा, जसनल मन लागत तसनल लेवा। जादा लिहा तेला एक जूरी धनिया फ्री मिलही। आवा, आवा, आवा ना। काकी, मामी, चाची, बुआ, माल, पानी सब आवा। हाँ? ए भैया, जतका धनिया पत्ती बेचा गे, थोकन जोरे रहे कहिसे बाबू हा, कहिबे त अउ लावा। हाँ, हाँ, जा भाई जुटा, ले आ, थोकेच कन हे। अच्छा ग्राहक आही त सिरा जाही जतका हा। लेकिन लाहा त मोला 10 रुपया देबे हई। 10 रुपया। रुपया मिल जाही कहिके मैं तोर करा पूछे च आय रहेंव, नहीं तो घूमे चल देतेंव। देख भाई जूता, अभी मोर करा एको रुपया के बोहनी नी होय हे। अउ तैं आ गे पैसा मांगे बर कचर कचर। भइगे मत ला बे, तैं जा घूम। अब आए हस त कम से कम 5 रुपया दे ना बे। देख, मैं तोला लास्ट बार समझात हंव। चुपचाप भाग जा ए करा ले तैं हा। मोर सब ग्राहक मन ई कोती आत हे, चल जल्दी भाग ए करा ले तैं हा। तैं रबे त साला अउ बिचक जाही। हवा पताल हे पताल, पूरा देसी पतला छिलका वाला पताल, मात्र 20 रुपया किलो। हवा, हवा दीदी बहिनी मन। कइसे लगाए हस जी पताल के किलो? अरे बाबा, मात्र 20 रुपया किलो अउ 50 म 3 किलो। एकदम पतला छिलका वाला टमाटर हे मोर हा। ये पताल हा ना आमा अमली ले जादा खट्टा हे। चला जल्दी जल्दी छांटा ना। हाँ, हाँ, ले पर्री दे तो। सस्ता हवय, सबले शुरू मैं छांटा पताल ला तो। पताल सस्ता होगे, मात्र 10 रुपया किलो। का कहे, 10 रुपया किलो? अरे हाँ हो गा, हाँ हो, पताल होगे मात्र 10 रुपया किलो। पूरा लूट लो, पुदक लो। ये बढ़िया सस्ता देत हो लइका हा, चला ओकरे करा लेबो। ददा करिया हे, एकरे बर हमन के संग म दुकान म नइ रहा कहिसे। लेकिन साला अतके सस्ता म कइसे बेचत हे पताल ला, ओला घाटा नइ होही? हे, पूरा सस्ता, मात्र 10 रुपया किलो। चला जल्दी छांटा दाई बहिनी मन। ए, निपोरा करिया टूरा, थोकन अउ सस्ता म दे ना। संझा होही त 5 रुपया किलो म देबे, मैं जानत हंव। हे, एकर ले अब अउ नइ हो सस्ता, काबर कि तोर डौका हे नकटा। रोगहा करिया टूरा, का कहत हस रे? अरे बड़का दाई, मोर कहे के मतलब उसना थोड़ी ना हे वो। असने आय बाय चिल्ला के बेचबे ना, त ग्राहक मन आकर्षित होथे। आहा, 10 रुपया किलो म बेचत हस, पताल बढ़िया हे ना बाबू रे। अरे पताल ही होही बढ़िया, त तोर डौकी भी हे करिया। आहा, साला आय बाय कथस। इतना मार परही न बाबू रे, कड़गी बजा ले त घर जा नइ सकबे। अरे झन जा सकबो घर, लेकिन त जल्दी झोला ल तो भर। लिमऊ अउ आदा कइसे बाबू रे? अरे 300 रुपया किलो आदा, काबर कि सीजन में हमारे मुंह में पादा। दादा के महंगा रे बाबू। अरे ये मौसम में महंगा में नइ पाबे त सस्ता में पाबे गा बाबा। अरे ये समय अच्छा आदा नइ मिले गा, सब में कीरा रथे। ओकर नाम से हमन अच्छा आदा लाएन, 300 रुपया किलो में बेचत हन। अजी करिया, आदा के किलो थोकन अउ कम लगाव ना। अरे मैडम, धरे सरकारी नौकरी तेमा ले मर जात हा। खाए बर सरहा सरहा, दुनिया भर ले नित्ता बतात हा। अरे ये करिया टूरा भारी गोठू हे, एकर करा नइ सका गोठियाए। चला भाई गो, छांटा सबके सब, बढ़िया सस्ता में देथे। अरे हाँ, हाँ, चला, चला, जल्दी, जल्दी छांटा, नहीं तो मोर मूड बदली ना, त हो जाई तुमन ला घाटा। अरे बेटा करिया, दे पताल धरे बर पर्री। हाँ, महूं ल दे गा। महूं ल, महूं ल। हे, हे, भैया सुनील साहू बिरगांव से, अउ भैया फनीश दास, रोशन साहू महासमुंद, बलराम सत्यम साक्षी मधु बिलासपुर से, राजू भाई, भैया मंजेश पाल, रियांश बाबू, संतोष कुमार केवाट, ज्योति नेताम कवर्धा से। अउ संगी हो, जे जे मन वीडियो लाइक नइ करे, ते मन लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दिहा गा। अउ मिलथन अब नवा वीडियो मा।